साला चिरकुट इतना सवेरे सवेरे कहाँ जाता रे? डिप्टी डिप्टी तोरा पता नहीं खे कि हमारा बेटी के बेटा देखे जाए के बा? हैं बेटी के बेटा मतलब हमार लड़किया के लड़का देखे जाए के बा? ना पता तो हमरा नहीं छे। साला काल सांझ ही हम अपन छोटका लड़का के तोरा घरे विदा कइले रही कि जो के चिरकुटवा के बोल दिए कि लड़की के लड़का देखे जाए के बा। साला झूठ सा चल साइकिल लगाओ। अच्छा किसियो मत अच्छा किसियो मत देख रहा हम लोग भैया को बात कही एगो क दूगो क तो गिसुआ ल सुनू तो हमार झोटिए जोर जाला। चल रुक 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 भौजी नहीं खिलो का। अरे भौजी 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 घर में खाना पकावती है तो भौजी है का देखे बता रहा के। अच्छा तो इधर रुक हम आवत नहीं भेंट कर। अरे सुजनी अंदर नहीं जाना माना है। माना है? हाँ। अच्छा रुक ना हम भेंट कर। अरे रुक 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 अरे साला मौगा तो हम सब लक्षण जानता नहीं यही लक्षण के मौगई के चलते हमारे इतना ताम झाम करे के पड़ता। हमारे कौची लक्षण जाना तो तू लक्षण कौन लक्षण हमारे कौन लक्षण बता ना कौन लक्षण? तोरी लक्षण के चलते हमारे इतना ताम झाम ससुर के कपार पर भार बोझा आई बा। अरे रुक रुक अगर हम बोल देनी ना तो अब ये तोर पाट में पेशाब हो जाई तलब की तोर गाँव फट जाई। अच्छा रुक अरे साला मौका तू साला खाली हमारा मौगे के फेरा में काहे पड़ा रहता रे? एक बात सुन ले। हाँ जवन लड़की के लड़का देखे जाते या अच्छा वो लड़की असल में तोड़ ही या। हमार कैसा हमार लड़की कैसे बतावा ती कैसे? शादी हमार होखे से 2 दिन पहले चुमा ले रस कि ना ले रहस तू ले रही बहुत मजा आई है। अल्ले चिरकुट यही के वजह से तोरा आज भोगे के पड़ता। आ बेटी के बियाह में तोर आधा रही आधा हमार खर्चा रही। 2 गो चुम्मा से लड़का कहाँ पैदा होला? बता बता हमरा लड़का कहाँ पैदा होला? बता ना तू बता यार बतावो तनी रुक। हाँ बता। दुबई से 2 किलोमीटर आगे बुदबुदई में होला। कुल मिला के तोरा आधा पैसा देवे के पड़ी। आधा पैसा तो हम देम ना भले हम ओमे हेल्प करवा देम। अरे साला हेल्प करे खातिर साला 4 गो वेटर 5 गो प्लेटर रख लेबे ओकर पैसा कौन दीही? तो 5 गो प्लेटर तू न रख ले बड़ा तहार बेटी ही जो तहार शादी होता तो के रखी हम रखम? तू तोर बेटी ही या हमार बेटी नहीं या। हम कहतनी बार बार कि 2 गो चुम्मा से लड़की पैदा ना होखी। हम कहतनी कि दुबई से 2 किलोमीटर बुदबुदई में होखी। उससे बात छोड़ चल लड़की देखे लेकिन तोरा आधा देवे के पड़ी। अच्छा ठीक बात है रुक जाता नहीं भेंट कर। अरे मौका साला हमार बार बार तू मौगी के काहे देखे जाता है? अच्छा तो चल कौन सा लड़का देख के बाबू। हाँ अरे कबे लोगने के फोन करके तबाह कर बसली लाड़े बस कोले बड़ा। देख बाप बने के कोशिश मत कर। हम जाना तानी लड़का के कैसे लंगावटा पेठावल जाला। चल निकल। अरे चिरकुटा कैसे के हु बोलेला हमसे हार्ट अटैक आ गई रही। हमार कितना हार्ट अटैक आवे के चाहिए? 2 गो चुमा से एगो लड़का पैदा कर देता रे। अच्छा छोड़ सब बात चल हेने जाए के बाकी हेने जाए के बा। अच्छा चल देख रहा हूँ भाई। चलो हम मिठाई उठा ले हमार साइकिल तू पहले चला हवाई जहाज नहीं चले ले। हम लौड़ा ना चलाइम साइकिल। बात बा देख बेटी भी एक के तोरो या हमरो या यानी कि 50-50 तू वो चलाओ हम चलाई। अच्छा तो तू एने से ले चल हम ओने से ले जाएंगे। चल भाई हाँ देख के हाँ कहे के रहल कि गौंगा ही के बा या गवा बा हमार लौड़ा के छावा बा तना भीरी बड़े। भाई बर्फी के रस लंगलाता के भात खाते में सामने के आवल दिनु। रुक कौन आइबा रुक साला देखे दे पहले के कत कौन आइबा। हेलो हेलो अरे रुक साला बतिया है ना खतर बाबू हेलीकॉप्टर दे ले बड़ा ना बती उड़ के कूद गई।
हाँ ले ले लंगला तना खइबू रख भतई के फोन दो ना हमको बात अरे सरवा रुक हाँ ठीक बा रख ई रंगरूप भाई एकदम गलती कइल ना हुआ भेंट करे देला ना फोन पर बात करे देला तू यार हमर दोस्त हवे कि तू दुश्मन हड़े हमरा ई बुझैबे ना करे अरे भाग यार माथा खराब क के रखले बिया चल इति त मन को ई ससुरा के चढ़ जीबे हमार मौगियों पर चढ़े कइले बा हमरो पर चढ़बे ना ना चले के अपन लड़किया खातिर एगो बढ़िया साफ सुथरा लड़का खोज दिया फॉरफॉरेशनियन हमार गमछिया रे अरे उड़िया दे हवा ए रंगरूप भाई ये रुक ना अरे साला चढ़ना जो कसार पर रुक ना क्या बोल रे कोनो परी के गाँव का देख ले रुक ना भेंट करके अरे यार रुक का देख ले यार भेंट करके आवे के बात अरे साला के मौका के चक्कर में साला हमरो कुछ जाए के पूरी ना कुछ रुक ना आवत नहीं ना आवत नहीं 2 मिनट में हेलो एक्सक्यूज मी हेलो मोबाइल नंबर हम दे दी का अरे दुकानदारा ये देखो कोई मोबाइल नंबर मांगला रे हैं ऊंच नीच को के देखो दे दो अपने बियादरी के आदमी बन जा अरे साला ही मारा है लगो हे मौका के चक्कर में हमारे पूरा के पूरी रे ताता हेलो लेडीज मैन एक्सक्यूज मी बताओ रे रंगरूप भाई बताओ रे ये नतिया लैट्रिन के टाइम पे मोबाइल नंबर मांगता अरे इसका दिमाग पगला गया है जब छोटा था ना तो लन पर से पड़क के मेहमान खा लिया था अरे हाथ अंदर मेरा लगता है घर में मिला हेलो एक्सक्यूज मी कहना था कि बलेसर भाई का घर कौन सा है कौन सा जरिए को लइका रे ओकरे न हो हमार नहीं पता पता नहीं कि फालतू गांव में ना कोई नहीं कचड़ाई वाला बात कर देलो कि ना अरे ओ क्या बोले बलेश्वर का कौन सा घर है बलेश्वर के ना जाई बगल में तो घर बाटी अरे बाप रे साला ये गाड़ी दुआरी गल हम लोग बधारी से माकत आ गए बताओ तो चल उतर ये ना गाड़ी घोड़ा चल रही है रे बलेश्वर बाबू के गांव में बुझाता कि राजनीति बा अरे राजनीतिक ना पोलिटिकल बा ओहो ठीक एक नंबर गांव सुन ले बड़े बाबू अरे चल फिर मत कोनो मेहरानों से मार खाए के पड़ गए अरे समझी जी आई कहाँ से निकलनी अरे काम मेरे हाय राहुल चेला चपाटी बड़ी खतरनाक हाँ लाओ इसको मुंह में 2 लड्डू डालो अरे लड्डू पहले घरे लेके पीऊ कहाँ चलनी है कहे के रहला कि लड़कवा के तनी देखा दे दिया भैया ये खातिर लड़का के लाने देखो लड़कवा तो एगो चिड़ै लेके उड़ गई बगेरी के काम करला का अरे बागपुर बगेरी के मतलब एगो लड़की लेके उड़ गई दादा तो हमार कैसे हो खेले किया के बिया हवा अब लड़ावा में बिया हवा एगो तो किरण कहाँ से बड़ी का तो कहत रहे परी के गान एकदम सुंदर रहे पैसा वैसा निकल ना दिले 4-5 लाख भाग ससुरा के तिलक दान दे जे कहां से देले भाई भाग तना हो ना हो चल तो जाओ। लेके भाग गेल तो जा जरा तो ओकर खिस्तौनिए जना पे उतर जाई अरे बाप रे बाप अरे हेने चल हेने हे अरे उ तो एगो लेके भाग ही गेल भाई मन तो करा के बात के मार दे अरे भाग नहीं तो मार के जा